अनंता। अनंता। राम आहे अनंत काळाचा। हा, हा। राम आहे त्रिकाळाचा। अरे वा। राम आहे दशरथाचा। हो। रामाशी राम ठाऊक असता तरी का शरण जाता वशिष्ठाशी? जरूर। चार राम छ नी। चार। कतरा राम छ? चार। चार। वा। मग केगो? काई? बाप वेताणी वटान लेगो। बेटी। सरम कोनी। वाटी रे मारो राम। धनु महाराज कला, फुली मार दो। वा, मार दो बापू। आ वोर कंती आज माई फुली मार दू छु। हा। मार काई जारो बापे? अरे वा। मार काई चिबडी? आपण केणो? हा। जेन 50 किलो उपडच वन क्विंटल उपडेनी। वा। आपण ओळख लेणो। जरूर। मोठापण करे मजा। छेनी। रामू कच बापू, दशरथ कला, राम कला दशरथेर छोरा छेनी। वा। पण दशरथ राजानं श्रावण बाळेन मारे काई काम रे? काहीच काम न र। मन ओतरी बडाई आयनी आणि। आयनी, आयनी, आयनी। मार दकान साधाच। हा। 2-3 वर्षेर महाराज आरोज कसे मनक्या गमा दिनो ये फेरीमा। थांबनी तू धणी, तू आतेर छेनी काय को? कोण काय लेवा से गाम बळगो तो। मग पांडे बोलू जो को कळत होता बोले रो। अरे वा वा। अबे लोक पिसा दिने जा, आतेर लोक घर जा रहे थे, तू वचत मार रोज हात। जेर धासगी वन कळच। वा। शेजारीन काय कळच? काही कळेल। जेर धासगी जेन कळच। जरूर। आता धासरी जको वंदून कळच। वा, वा। नवटे फॅमिली। परगामेरन काय कळच? वो तो मनक्याच कन बेटे। हमरा करन तर निकळो। शाबास। आता यातून सोयन कोयले जाईल। लोकून काय आज फक्त झुमके आळ्यान कळच बापू। वा। येन जाय। मग उपानी केलो। का केरो छु? हा, हा। पण दशरथ राजा श्रावण बाळेन मारो का? का र? अन वन कुण मार को? ओ, अरे वा। हा? कोण तार बाप मार करून को तो? मामा भांजेरो पडगो वेरा याडी बाप, रसे बोले जगरा। मामा भांजेरो पडगो वेरा याडी बाबा। ए मामा भांजेरो पडगो वेरा याडी बाबा, रसे बोले जगरा। हा, मामा भांजेरो पडगो वेरा याडी बाप, तरसे रोरेच लार। लार। काई करना केते? वा। तीनच लोक रावाजे बाळ मारेवाळ, तीन लोक। हो रे। एक दशरथ राजा। वा। हा? हा। आणि एक कुण राणी? अर्जुन। वा रे वा। आणि एक परशुराम बळी बाणाने गंगा। हा, हा। हा? वा। मामा भांजेरो पडगो वेरे याडी बाबा। आहा, पैंडा आणि ध्यान रखा। काहीच। गदा वाटेप चररोन घोडो आवगो। वा रे वा। गदा क खड सुकोच। हा, हा। घोडो क खड हारोच। अन चालरी लढाई। दोई चिकार चालरी। PSI गाडी आई। पोतेन PSI गाडी आई। दी दी दंडा दिनो न घोडेन कुंड नाको। वा रे वा वा। गदान छोड दिनो। छोड दिनो। दी दनेर बाद जमानत हुई। हुई। जना घोडो PSI न पूछो। हा। साहेब, हा। मन मारो वर दुख छेनी कला। छेनी कलागो। पण मन कुंडो केर सारू कलागो? हा, मार गुनोच काही र कलागो। अरे वेंडो। हा। ऊ कच कला खड सुकोच। हा, तू कीची कला खड हारोच। मग वर सारू कोनी कुंडो? केर सारू कला? तू काटेवारी घोडो रे। तो 1 महिनाती तारीख छ। आणि या गदाती लढो कसेन कुंडो कला? शाबास। वा रे वा। एम काई बडाईर वात छेनी। वा। हम सगळेच भाई साधू। सगळे एके याडी। एके याडी। उई बडत्याच का? हा। पण चड्डी पेरतो आणि का धोती पेरतो का? जर गरबडेती झाड आई, दोन बटन निकळेनी। ती म्हणजे नाक्या की फेक्या। पोस काय मजा मोठपणेर वात छेनी। मग बडाई करून आणि मार सोयाबीन धूड जरी री। हाव। मग बिजवाई वेत जाऊन छु। पण एक याडी दी बापेर छो काही? कोतरा मुंडे पाणी कसे जारू? विचारो छु रे। दोईर याडी एक छक दी? आ, तू ओतरा मुंडे पाणी कसे जारू? तर वडत्याच छो काही दोई? हा, वडत्याच छा दोई। सेवा भाया परती देखेन जावा तमच। हमच छा। एवढी ती घोडो बनून घेते कच परती घोडी नाही वा। हमच छा। पण जण धोती पेरते, मग चड्डी पेरायला नको। तो धोती लेन धासतो आव कोनी नागटीम रे। अरे वा। आणि वजाळे सतू घर रे। हा, हा। का दकान जर लुटले जाव तो हम घर काई करा? काई करा? आणि शाबा बरोबर चोट मारतो। चोट तो दिनोच बाप रे। हा, दिनोच। हा, 30% तो वळा नाको। 30% कसं रे? वसो मत बोल मार भाईन। वसो मत बोले। यार भाईन कोनी केरो म। सेवा भायान वजाळेम लावळ आपणच छा धनु। हा, तम दोई भाई। तू काहीच मत घोर कर, म तार सामू। सेवा भायान वजाळेम लावळ हम छा। हा, तम दोई। तू बोलच मत रे बापू। ए बापू। तू बोल मत, थांब नी। हा। मग मजाकेत कर ना, तू रिसा जाय। हा। हा, आपण वावर बटाई केली असेल। लांबडोच काटा, पीक काढा कोनी। वा रे वा, वा, वा। कारण का? हा। की डोकरी बिदेम की। की, की। सरगई आंबा ए आंबली। रेगई सळी बंबोळ। केन कळो? सरगई आंबा ए आंबली। रेगई सळी बंबोळ। केन वात कळी? इजून डोकरी। का कळी? नवलेरी काय री? हा। चार बाई वर लार संडासे। संडासे। नवलेरी लार। हा। पण डोकरी आहे की तो डबोई देईनी कोई। चालनी पण मावनी नी आहे। हा। कुणशाई टाइमेन मारी ट ट ट ट ट चितारो। नवलेरीन बार जाय देनी। हा। एकलीन जाय देनी। जाय दे। छोरा जर छोरी देखेन गो। हा। 50 छिचार वर लार। वर लार दस्ती ले। तलवार कट मार, हा। कोंबडा कट मार। वा। आणि डोकरा वावरे मुरुकडे बाटी देन जायनी कोई। शाबास। सरगई आंबा ए आंबली। रेगई सळी बंबोळ। बालबच्चा आवडाक रे तर कोई मुंडो चुमलच। चुमलच, चुमलच। अबे मार मोटा पेर चुम भेनी लकडा राड बेटो चुम। चुमेनी आबे। 1000 रुपया तू चुमतो। हा, चुमेन, चुमेन। 1000 रुपया तू चुमतो का? बे, चुमे तो चुमे, चुमा कत वर। चुमा कत। का चुमेनी? अरे जाबडा बेस घेन महाराज। मार छोरी तांगडी वाटलं का? के छोरी? मार छोरी। मग तोन वीती काय हो? हा, हा, दोई जणा। दोई जणा म्हणजे? अबे, तू नी कळेल काय, तू वर परत शिकाय बाप। अबे, तार वाया गोस काय, हा काडी कमन। कोनी कुंवारो छु काय बस? मन क्या ती एक बाई ती? कोनी भुतडी ती? पण तू आंग रस का लार रस? मांग। मग तू कुछ उला आंग र काय, तू लार बेस। छोरी केन ही जब कळे नी तो। तूच केरो छोरी म्हणे मी करन, मग करन विचार रोज। अरे हमें दोई जणांनी काय केरो छोरी? म्हणजे वो पॉइंट पचकी होतो। दोई जणांनी वीच आजी? म्हणजे आज तांगडी वाटलं काय आणि हा। अब नवलेरी चेहरा धरान रच, मेकअप करन रच। वा। घम घम गंधा। गंधा। डोकरी पकडली ती नवलेरी गळो। गळो। डोकरी रोळो कमी, नवलेरी मुंडो चाटणो ज्यादा। अरे, अना किसी रे बाई। मुंडो चाट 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 सिर मुंडो चाटली ती। वा रे वा। अन पछ डोकरी रोरी, नवलेरी जिभेम चल जाय। शाबास। अबो काय गो फुफी? म 1000 वेळा वरो मुंडो चुमी, पण मारा एकळाई कोनी चुमी। मग वर मेकअप 5000 एर। हा? तोर ओढणी सदेर ओढेन छेनी, तार मुंडो चुमकू पुरे रोडे गड्डाच पड रे। ई पिलेन तो चाई। वा रे वा, वा, वा। हा, वा। गती रोके कोण की गाडी कलेक्ट बडा बनावानी। बडाईन, बडाईन। फूट जाय, पड जाय नी। वा रे वा, वा। हा? हा। वा, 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 जरा। अरे मग काय गोष्ट रे महाराज? माते मेल देऊ दे। फुकटचं काय तारीख नाही, फुकटच काय लोक। मामा भाणजेर पडगो वेर, याडी बाप तरसे बेटे लार। हानू मस्त बोल। आल, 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 आल। येर कसो येरोज? मग कार्यक्रमेती घर गो। हा। मन आशीर्वाद भारी आवानी। खूप आवाज, खूप आवाज। वो मारो छुमा। अरे वा। घर गो। हा। आवडाक पोतो मारो। पोतो। पोतो, पोतो। अबे छोरा मार, छोरा, छोरा आवडाक पोतो। हा, पोतोच केरो तुम्ही म्हणून। हा? हा। तार भेन को कमन? हा। नी? हा। तू 10-10 हजार लोक बसारीच केला। हा। धनु महाराजन तू खूपच भारा बांधोच केला आवडे। हा रे। या छोरा तो सवार केला। अरे वा। छोरा ना? सवार केला। झोळीन नाक दिनी। वा, वा। मारकन गाळा देना की। देना की। अन बाई पाणी लेन चली। चली की। अब तू कमन छोरान सवारे सर टेक्निकल काई करू लागी? काई करू लागी म्हणजे कपडा वातावरण आंघोळी करले। अरे आम्ही केरो तू। गीत बोलो मग। हा, कुठचं? डोळी लागी रे शीतळ छाया भेटो सेवा। क्यों कर बोल सेवा रे बोल। छोरा दब जाय भडा। छोरा रोयन लगो। मारना किसोन। भगवान मरो मको आप काईच केव। पच कॅसेट बदलाय अनिल। आजी कोणाच बदलाय? अगो, अब ही नकली गीते तरी सोय। हा। काही पाणी पडे जोरदार, हेंगळ लागे मजेदार। तरी छोरा करा। बाप रे। आई मार घरेवाळ। हा। ए, तू मनक्या छी क मनकी? मांदी छी क मांदा? मनक्या छी क बाई? मग काहीच छे। हा? काहीच छे, हेट घाले कामी न वडे कामी। वडू तो सी लागन, हेट घालू तो कड। अरे चादरही छेनी, शालूही छेनी, गादीही छेनी, गोदडीही छेनी। वा रे वा। हा? हा। टोकणो मेल दी नी। मेल दी नी। गाळा हाते लेल दी। हा। हनुजीन किदी। अन देख गीत बोली। बोली। छोरा कर फू, फा। अरे भगवान, ई गीतच कती लाय मको रे। मन तो आधे गीत मार धनु भियार कळेच कोनी। शाबास। छोरा करो। छोरा करो। फू, फा। मको तार पगू पडून मन प्रसादी दे। हेच केला गो। तार सरी वांदरे प्रसाद तुझ काय केला? बाप रे। हे गाणं कशाच केला? गीताम लखेर। वा। गीताम लखेर गाणं केला। केला गो। एम नूण छेनी, हळद छेनी, खोडी छेनी, मसालो। मसालो छेनी। असो कर रोज हमार जीव करिया। वा रे वा वा। आऊ, आऊ, आऊ। बाबा, बाबा, बाबा। जन याडी बापेर उपकार फेडेर टेक्निकल कच। वा रे वा। 9 मिना पेटेम पकाई तोन, दुधेर धार पराई बेटा तोन। तोन रे। त्रस लागीच मना। वा। त्रस लागी कना। कना। रातेर वाजा रे 12:30। दियार बारेन पाणी मांगे तो दाचा काय आपण? दानी। उ रातेर बारेन मांगे। वा। 9 मिना पेटे वगाई, आहा। दुधेर धार पराईचू। वा रे वा। मन पाणी परा कला। शाबास। जन काय बॅटरी रो? नर। काय टू व्हीलर? हा, हा। Four wheeler? नर। झाडेन डोली नाक दिनो। नाक दिनो। आणि पाणीन चलो गो। चलो गो। पण दशरथ राजा मार, दशरथेन तो बालबच्चा छेनी। छेनी। श्रावण बाळेन काय मारेर काम? हा, हा। काय मारेर काम? नर। एती मातो पागल वेरो जाणे मार। वा रे वा। हे पुराण वाच वाचन पागल वेगो। वेगो, वेगो, वेगो। हा? हा। बाबो? हा, बरं। करण केर छ। वा। समाजेन काई दी वात दुखूचू। हा, हा। जदवत बंबोळी जावत मारू या। वा रे वा, वा, वा। बंबोळी झाड काई काम करस? शेला खेचेरो। 70,000 आत भरेर उंडाळे। कतेरो? माडी धनी गामेरो। अबे हाय ढाके कतेरो। वाटे बंबोळी पिशाळी। वा। केरी टोपी खिचू। वा। मारो शेला खिचली दी एकदम। एकदम। मग पगू पडो बंबोळी। वा। मार वाट मत जो मग। का? काय करीच केला तू? तार सरी बकम देखली केला। काय करीच? हा, हा। मार झोऱ्या वाकस, किकरा, अरे करवत, गिरमीट, नानक्या 3 इंची, 2 इंची, 4 इंची, 5 इंची, जसो गज वसो। शाबास। अन बंबोळी एकदम कामटा आवगी सतारे। आवगी। पदन बंबोळीन पूछो। वा। तार काय वाटे पण केला? मग केरी खिचूच केला, तू केरी खिचीची? हा, हा। उचर काटा फुकना के लोक पूजारा नाका। वा। अन बंबोळीन छत्र पाडे कतरा। शाबास। कवाडे बिनी बनाय बिनी। वा। कर भजन। वर बोले रे। बोलले नाही, येले नाही, मार काय झालं? हा, मन काय छे? हा, बाई बोलती नाही, मन काय होत? केरी तयारी है तो बोलो। हा। काय छे रे, आप पक्को। एक बाल बच्चा की स्टेटर मारला कुठे की मग? पण काय लेणं देणं? तम केरी बोला। कांडे उतर गो म्हणजे का? वा। अरे एक दन जरी कर्मचारी गो, मिनार पगार मळस। तो रातभर आलणार होतो। वा, वा, वा। डिलिव्हरी वेला करी न वांचोट वर कने जारी। डिलिव्हरी वेला कोण करी ती? मग डिलिव्हरी येरीच ना। अरे बाई, डिलिव्हरी सारू वेला करी रे, बीजी वर बाई। हा। वर कने वांचोट जारी। वा रे वा। जना उकू केरी। खबरे बापू। एवढी लकोडीच राखण पिसाल जरी करून लावणे आम्हाला। दे रे कोण काय? देव छे। हा, पडतो तो सांभाळ, नाही तर कळलं करो, मार काय जारो। डॉक्टर कच पत्त पाळा। हाव। काही लोक गोळी फेकतस खिडकी मायन, सण पिऊन सोवस। 3 दन मर जा। डॉक्टरच कामी छेनी का? अरे तू पत्तच किदो कोनी, डॉक्टर काय जारो? शाबास। असे रोजेर मरे नाही। हा? हा। पण वो कडे भात देवाळी पूछे। पूछे। तू किची कला बालबच्चा सारू वेला करी, तोन कतरा हक छे। मन वेल्या पै छेनी कला। तोन काही मालम। जणेवाळेन कळस। वा। जे जणेनी वन काय। वाजोट बाई जोरेन चापट मारस। वा। पण जे 9 महिना पेटे वगायचं, छातीन लगान परायचं, आहा। तू चापट मारस काही देखो। कोतरा मारेन जोरेन। का मारेनी? बंदूक मारून जोर। कळच। वा। मामा महादेव। हा, रामराव भाऊ सरपंच, ये तांडेरो। आगरगाम। हा? आगरगाम। सॉरी, आगरगामेरो सरपंच साहेब, 101 रुपया देरो छ। पूरा अत्यंत आभारी। चालू विषय सुरुवात। धन्य केळू आगरगामेर सरपंच 101 दच भेना। हा। आतेर सरपंच जागली गोच काई का छेनी आद जना। वा, वा। अरे म पिसा कोनी मांगरो, तम क्यों भीख मांगरोच करन जना। आवडा यूट्यूब लगायचो न चारना दोनी काई तमार गामेर नाम जाए सारी दुनिया मा। शाबास। तमार पिसा परभाती दे जाऊं छू तमेन। वा, वा, पण वा। यूट्यूबेम नाम घालो करन कळिये कादळी तांडेर कसे हुयो भजन। जरूर रे। अंग वांग सरपंच। गजब वडाना बेठे तो आप जना रे। थांब, मी वजानी रे, कसे बंद करू तू? थांब ना रे, पिसा आवगे करन। हा, सुरज भाऊ जाधवराव धाबा टांडा 21 रुपया मानधन आहे। रामोजी, राजू राठोड सरपंच आते। हा, राजू भाऊ राठोड सरपंच साहेब ये तांडेर, वा, सॉरी साहेब। अभिनंदन छ तोन। हा। 101 रुपया दिनो छ भीमरावजी। हा, धन्य केवळ। बत्तूभाई राठोड। अरे, वो का नाम करे अंगाड़ी? बत्तूभाई राठोड और समज 21 रुपया। पण मालम छेनी। वो नाम कनी अंगाड़ी? तीन चाकी ऑटो कराय, ट्रक वेळा गडबड करायची। 20 रुपया। एक बापू सोया वाले। हा, भीमराव भाऊ राठोड धन्य केळू तोन 101 रुपया दिनो भजने जना। बरोबर पिसा हिशोब रखाडे। लोकच फुकट सामळणू न करन मन काही पिसा चायनी भेना। यूट्यूबे सारू मांगरो छू परभाती लेलो तमार भोजन तम जना। अरे, अरे, सोगने दे दीस काही वापस। तू याडी सोगन फोगन खरारोची। जीव बोलरोच मार बाहेर कटकट एवढी। वर बळेन रे। हा? वर बळेन। आजच रुव्याचं ना, आज कस 15 क्विंटल भैसा ना। हा, दिलदार म्हणे मन क्या छू। दिलदार छेनी ढेरानी। हा? माई बकंबळच मग काय चालच? खेळ लागायचं लोक RMP काढो आचो वेणू कर। हा, बरं। हा? वा, वा, वा। बाबा! हो। ईद मागणी सातारे वाळे। मार भाई मस्त माहिती दिनो होळी बद्दल तमेन। शाबास। कि बा 1 रुपया दांड दिन्या करत। आच वात को। आचो को। का को? हा, हा। गोरमाटी कर। वा। डबडा। अरे, डबडे। इदो असंच ताके वगैरे। लोक इशारे पसारो कर लिए। हा, हा। पण हानू हात करू तरी एवढी ताकद होती। बाबू, हुशार रे। हा। मनक्यान सवारण बाई धासदारीचे। हा रे। तू भलोच वाया करला, घर जायचं, घर काही इच्छा नाही। आवडा रामेर दबाले गेन लोक। झुपडी रामच नी। हा? वी रामच। वी रामच। हा। योग तार का? रामेर दबाले गेन लोक। हा? हा। डोकरी कही बाई, होळी आई जको मन मालम छे। हा? हा, पाल ताणलेत, बाळा धुंडलेत, घडी एकाय देवारेना घुंगटेमा राळालेत। बापरे। कोण कोई? डोकरी। होळी आई जको मालम छेनी काय? छेनी। कतरी वेंडी वात छ। होळी आई जको ठिकाण मालम छेनी काय? छ रे, छ। ही लँग्वेज छ काय गोरमाटी? हा, हा। हा? वा। ही डोकरा को। हा। काय सु काढू तारी येडी रा बेडे, काय सु काढू तारी येडी रा बेडे, काय सु काढू तारी। Dance double करे नाव। न रे? हा। कतरा गोरमाटी कन छ तलवार आब। खूपच, बघा। रेंड काटेर। हा, हा। अबे साटार कोयता कोनी फुर रे। हा, बरं। हा? तलवारेती काटू कच। कारण अनिल, हाव। मार भाई छ तेलंगणा, आपण छा महाराष्ट्र। हा, वो चावळ ज्यादा खास। वा। ये चावळ ज्यादा खाव। हाव। एक दन मार घर पामणो आवगो आंध्रारो। पामणो? आंध्रारो आवगो। आवगो। मार घरेर बाईन के मेलो छू म। काई? पामणो कोई आव, पोळी पामणचारी करे। शाबास। चा मा करना की। वा। पोळी पामणचारी किदी। किदी। आ पोळी पामणचारी करे, आंध्रारो पामणो विचारेती पोळी खादो। वा रे वा। मन कू कच महाराज। हो। एवढी ती लोया, हा। एवढी ती लोया, एम पुरण बेटो कतेन जाण लागो। वच्चा मीठ छ कलान दोई तेवढी ती कलागो। ठीक छ। ठीक छ। हा। ध्यानेमज वात बेस किंवा। वा। ई लक द कलागो। हा, हा, हा। मग लक दिनो। लक दिनो। हा? वा। 1 लिटर पाणी ठेवणे। वा। 1 लिटर डाळ ठेवणे। बापरे। 1 किलो गूळ टाकणे, त्याला असा असा घोटणे आणि बाजावर फेकणे आणि कूलरचं बटन दाबणे, इकडे उंडा करणे आणि पुरण वाळल्यावर त्या उंड्याला हानू हानू करणे. ओ तरी कामी जागा करणार। हानू हानू काही कळावा? हानू हानू म्हणजे माई पुरण भर दे रो। हा। आणि उच्चतम करून काय हानू हानू याडी? कुच्या। कुच्या सकटाच्या पण मालूम छ। हा, कुच्या करी। पण हानू हानू म्हणजे काय? अरे, वो बुंदी तळे रो। ही कळेल तो। हा, हा। हानू हानू विझल्या को कागद घर। वा। अब कागद ले द्या, अब हानू हानू आवाज काय आहे? आहे नाही, आहे नाही। हानू हानू जमेनी फक्त, तो जग जमच। वा। हानू हानू जे काही छ, वा। वा। ई कळीच्या। शाबास। हानू हानू म्हणजे दोईर एकोबा करे सारू। करे सारू। आणि पुरण जे छ, वा। ई माई दब जाई चाणो। शाबास। न जर पुरण दबो, वा। तो लाटण्या स्लिप वच। शाबास। उचे तिचे लाटण्या फेराच्या आणि कोळपाट्या, हाव। स्लिप वच न गाडी खलटीन जा। आणि तू बाटी करमेलोच काही पोळी तार हाती? पूर्ण अभ्यास। बाई छी काय तू? मग डिलेवारी सुवाडो चक करू मग। गाठी पिपळी, लेंडी पिपळी, चक नाक नाकून चाया काढो असो दुचू मग। हा? बार काढो जर पिते छो छो महिना कड दुखे। डोकरारो चाहे डोकरीरो। पण हांगणी थांबे नाही। तेल खूप नाकू छू मग। तू शिराई बना। जसो पियो वसो पर्र। महाराज, हा? तू शिराई बना तू इसनी बस। शिराई बनावू छू मग। शिराई बना। शिरा तो वास जाव तांडेम पूर। बापरे। शिराई बनावू छू। कुकरन? अबे कुकरन। हा? गरम पाणी करना के? करना के। तेल नाक दे रो। नाक दे का? तेल नाक दे रो ये माई। भगोना। गरम पाणी माई। हा, कोण रे? गरम पाणी काढ रो बगल। काढ रो। तेल नाक दिनो। नाक दिनो। तेल नाक दिनो। हा, हा। ओम आटो फेक दिनो। फेक दिनो। आणि मार खरपडी कमा की। हा। खरपडी धुंडस तोरच माई लड्डू वेगो तयार। शिरारो। 1 सेकंद मध्ये भुंजागो। बापरे। जेर जेन जमच आणि आपणेन जमेनी। जमेनी। वा। आणि दशरथ राजा, हा, हा। श्रावण बाळन मारेर बाद, वा। श्रावण बाळ मरतू मरतू को, वा, वा। अरे राम कलागो, हा, हो। आणि जो मार याडी आणि बाप, वा, वा, वा। तरसे छेदून पाणी परा। परा कलागो। श्रावण बाळ केर बाद, हा, हा। दशरथ राजा पाणी परायन गो, वा। पण याडी बाप पाणी पीदे कोनी। कोनी रे। वो पाणी कतवी आबे ताणी? आबाळे। मग पॅन्ट केपरी नाकन जाऊ नी। वा। मग पॅन्ट केपी? नाकन जावा नी। आणि मन ओतरा मुकाबला टिकटॉकरेर कामही छे नी। शाबास। ओतरा वर अतरा मग वाचमेलो ही कोनी। वा रे वा। साधारण ती तीन पान वाचतो येऊन तो केवळ टीव्ही देखू छू मग। हा। वा रे वा। आणि अनिल? हा। होळी बद्दल आचो उपदेश दिनो। दिनो, दिनो। पण नायकेन दांडे का? का रे? ई अरेंडे बद्दल छेनी। छेनी। अरेंडे बद्दल? छेनी रे। अरेंडेन कोई काटले जाव, पटल्यारे द्वारे थोडी अरेंडे छ। हा, हा। वकलडी मी अरेंडे छ, खंटी मी अरेंडे छ। छ, छ। लोक हांगरे होते अरेंडे रोज। छ, छ। पण पटले नायक जपाड मेलो तो केन घरे? हा। केन? मन मालम छेनी के कसं बरं? केन? अनिल, हा। खूप सुंदर असा कार्यक्रम चालू छ माय बाप। वा। एर सारू कुचो। वा, वा, वा। काही विनोदही चावच, काही भजनही चावच। शाबास। काही विनोदही चावच। काही भजनही चावच। काही भजनही चावच। वा, वा, वा। कारण समाजे सारू केर छ। हा, हा। एक वात गरजेर के जाऊ छू भिया। काही छ। एक वात गरजेर। जुनो डोकरा को। काही रे। धन जमीन छ कला जमीन। जमीन। धन जमीन छेनी। छेनी। सोनो जमीन छेनी। छेनी। धन तमार कन छ। कन। बाई कन, मनक्या कन। वा। लारे गामेन भजनेन को तो, हा। वो बापूर छोरी पायलट छे। शाबास। घोरपड गाम का काहीतरी छे देखो। हा। पायलट छे, घुराड, घुराड। वा रे वा। पायलट छे छोरी। शाबास। पण धन कत छे? आदर वडरोस। वा। पण कना? हा, हा। वा। भारतीय रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को शिक्षण वाघिणीचे दूध आहे. पील तो घुरघुरल्या सै राहणार नाही कलागो. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. करा. आजवर गळत छ। वा, वा। हा? हा। शाबास, घालो छोरी। मुकाबलार भजनेती भलो वेवाळ छेनी तमार। वा। हमेन पब्लिक कुई बसारतो आज म जनच को। वा, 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 वा। कैक डॉक्टर बगर सुईर बी जेर थमाड नाकच। जरूर। कैकेर सलाईन लगान बी फरक पडेनी। पडेनी। पण तमार पब्लिक जाय देनी, म ई ध्यान रखाडो। अरे वा, वा। हा? हा। शाळा शिका छोरी छोरान, हा, हा। मत गमा आयेवाळे हिरान। हिरान। एक वणा मोको मळो छ। अरे वा, वा। एक वणा मोको मळो छ। डबल मळेवाळो छेनी। छेनी। वा, वा। हात जोडू रे, हात रे। वसंतराव नाईक गोरमाटीन जर फूल केसुला नाही मोराय तो। वा, वा, वा। हा? हा। आजी छोरी हमाल भजन बोली नरस छ क तू नरस। अरे वा। डॉक्टरनी छू। छ, छ। इंजेक्शन देवा। वा, वा। आणि आज भजन कर स्टेजे पर या। जरूर। ही भूषण छ समाजेन।